सबको मसीह में यीशु सहाय। मैं लुथर कुजूर, कुआरबुंडा, सुंदरा डिस्ट्रिक्ट से कहत हूँ। रउरे मन के सोब के आज इस शबद पाठ में स्वागत करो ना। आज हमरे देखा शबद पाठ मई महीना के इज्तिमाही के नवा पाठ में जब पुकारी के दुई बेर ठकालक, ओकर शीर्षक के दुई बेर ठकालक। तो चलो, वही पाठ में जाकर पहले हमरे पिता परमेश्वर के शरण में आओ और पुकार से दुआ करब। हे परम पवित्र, सर्ववासी पवित्र प्रभु, रौरे के धन्यवाद देविला तोर सारे आशीष लगिन, जेकर की प्रभु हम हकदार तो नहीं रही। हमारे पापी गुनाहगार मनुष्य रोज हमारा जीवन में तोर राइज और तोर विरुद्ध गुनाह करते रहिला। प्रभु, सप्ताह भर में जो कोनो गुनाह करी, प्रभु, हमरे क्षमा चाहिला और प्रभु, हमें उस शुद्ध हृदय और मान दिया कर कि प्रभु, रोजमर्रा जीवन में हर प्रकार के अधर्म बुरा से बच सकब, संसार शैतान के हर कर परीक्षा में बच सकब। हे पिता, तो के धन्यवाद दिविला कि सप्ताह भर बचाते हुए इस शबद अध्ययन पाठ में शबद पवित्र दिन में ले पहुंचे सकल, धन्यवाद दिविला। हे प्रभु, अभी वचन में से जो कोनो पढ़ाब सुनाब, उमें तोर आशीष हो, अगुवाई मदद कर, पवित्र आत्मा के द्वारा सहायता मदद कर कि प्रभु, तोर इच्छा जग्या, तोर महिमा जग्या जीवन जीते हुए, हर प्रकार का अधर्म बुरा से बचते हुए, प्रभु, तोर साथ दिन प्रतिदिन चले वाला और रहे वाला बन सका। प्रभु, तोर अगुवाई और तोर सहायता के बिना प्रभु, हम कोनो करे के नहीं पारब। सिकर लगिन प्रभु, हमरे के तो मदद कर समझे के लिए, बुझे के लिए और तोर विश्वास में अटल रहे के लिए। ये छोटका सन आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मांगिला, तो के अगर स्वीकार्य हो तो प्रभु के ग्रहण कर, आमीन। तो मैं इस त्रिमास के नवा, अगले त्रिमास के नवा पाठ में सबके छोटे बड़े भाई बहन, माँ बाप, संत मन के स्वागत करना। चलो, आज के पाठ में हमरे देखा, आज के पाठ नवा पाठ के उकर में के दुई बेर ठकालक। तो इकर पहले के हम आज के पाठ में जब बीते सबत हमरे देख रही प्रतिज्ञा के बारे में, तो हमरे देखिला अब्राहम से परमेश्वर का प्रतिज्ञा कर रहे। अब्राहम और सराय एकदम बूढ़ा बूढ़ी हो जा रहे, 100 साल के उम्र में उनकर बच्चा उच्चा होएला ईसा के जरिए से, क्योंकि उकर पहले उमन के कोनो बच्चा उच्चा नहीं रह सका। लेकिन परमेश्वर उमन ठिन उमन ठिन पहुंचेला और वे जानकारी देवेला कि तोर वंश से ही राज चली, परमेश्वर के राज चली। मगर अब्राहम कहत रहे, एलियाजर या तो इस्माइल से मोर वंश चली, काहे कि तो मोर लगिन कोनो बेटा नी देले। मगर परमेश्वर ओके आश्वासन दिले, प्रतिज्ञा करले कि अगले बसांत में जब 99 साल रहे अब्राहम के, तो परमेश्वर प्रतिज्ञा करना है कि अगले बसंत तक तोर वंश में एक बेटा जन्मी। और ठीक एक साल के बादे हमरे देखिला एक अब्राहम और सारा के माध्यम से एक बेटा जन्मेला और उकर नाम उमन इसक रखेना, जेके हमरे हमरे कहिला प्रतिज्ञा के बेटा। और परमेश्वर अपन समय के पूरा करेना, अपन प्रतिज्ञा के पूरा करेना, जे अब्राहम के प्रतिज्ञा दे रहे। सेकर से हमरे जान सकिला कि परमेश्वर प्रतिज्ञा के परमेश्वर ही के, समय के परमेश्वर ही के और जे कोनो कहेला ओके पूरा करे में तनको भी हिंदे हुंदे। नी होए ना। तो परमेश्वर अपन प्रतिज्ञा के पूरा करेला। वही लेकिन आज भी हमारे के परमेश्वर प्रतिज्ञा करेला, कहे के जा है कि मैं स्वर्ग जब जबू तो तुहार लगिन भी जगह तैयार करे करबू और फिर तोहरे के लेके आबू। तो हमरे परमेश्वर पर के ई भरोसा और विश्वास में देखिला, अब्राहम के जैसे प्रतिज्ञा दे के पूरा करलक, वही लेकिन हमार लगे भी प्रतिज्ञा के पूरा करी। ये विश्वास और भरोसा हमारे परमेश्वर में आज रखे आहे। तो चलो, आज के पाठ में हमरे जब आज के पाठ के याद वचन ई लिखन कहेला, उत्पत्ति 27 के 36 में ऊ कहलाए का ओकर नाम याकूब बकई में रखल जाहे। ऊ के दुई बेर अड़ंगा मारलक, मोर पहलौटा के अधिकार तो ऊ ले लेलक और एखन देखा, मोर आशीर्वाद हूँ ले गेलक। फिर ऊ कहलक, का तोय मोर लगिन हूँ कोनो आशीर्वाद नी सोई छिस कि नी रखिस? प्यारो, एखन हमरे इसहाक और ओकर दुई बेटा ईसाव और याकूब के बीच के घटनाक्रम के देखब। इसहाक के परिवार में सब कोनो ठीक ठाक नहीं चला थे। याकूब बहुत कुछ गलती मन करा थे। ओकर आध्यात्मिक जीवन के कमजोरी मन के देखिल, जब वो अपन बड़ा भाई संगे पैदाइश के बारे लड़ेला और उकर हक जेठा के ले लेल। उत्पत्ति 25:27 के 34 में हमरे के देखिला। बाद में अपन बाप से विशेष आशीष पावे के लागिन लड़ेना। उत्पत्ति 27 अध्याय में हमरे के विस्तार से देख सकब। याकूब अपन बाप के हूँ धोखा देलक और इकर में उकर माता रेबका हूँ अगुवाई करेला। ई लेकिन याकूब अपन बड़ा भाई से आशीर्वाद के चोराए लगलक। बड़ा भाई के डर से अपन जीवन के बचाए लगी घर से अपन मामा लाबान ठिन भगलक। इके उत्पत्ति 28:10 ले 22 में हमरे के देखिला। इकर बादे याकूब हूँ ठकाक में गिरलक, जैसे वो अपन बाप और भाई के धोखा देलक। याकूब राहिल के बहुत प्रेम करत रहे। उत्पत्ति 29 में है कि हमरे देखिला। मगर सदी दिन मामा राहिल जगह लिया के याकूब से शादी कर देलक। याकूब अपन करनी के फल कैसन अपन शादी में धोखा खलक, हमरे देखिला। सेकर लगिन याकूब के दुयो बहन के पावे के लगिन 14 साल अपन मामा केर काम करे होलक। मगर परमेश्वर याकूब के आशीष देवैना, बहुत सारे बेटा और धन दौलत के संगे। हमरे हिया बाइबल के एक महत्वपूर्ण सच्चाई के देखिला कि परमेश्वर के आदमी मन अक्सर असफल हो सके ना, मगर परमेश्वर अपन करार के पूरा करे ना। तो चलो, जब रविवार के पाठ जेकर शीर्षक के याकूब और एसाव, इके हमरे उत्पत्ति 25:21 से 34 में विस्तार से देखिला। एसाव और याकूब मनक व्यक्तित्व के अगर हमरे देखा तो उमन एक दूसरे से बहुत अलग रहे। गौर करे के बात हिके कि का चीज हिके। जे याकूब के अपन बाप इसहाक से आशीष पावे के योग्य बनायला, उमनक जन्म से पहले ही बाइबल बतायल कि उमन के बीच में अनबन हुई और परेशानी खड़ा करी। वचन तो कहेल कि उमन माँ के पेट में दुयो भाई लड़त रहे। उमनक लड़ाई हमरे के देखायल कि उमन कैसन एक दूसरे से बहुत ही अलग व्यक्ति होवें। एसाव के बारे हमरे देखिल कि ऊ एक कुशल शिकारी बनेला और मैदान में रहे पसंद करेला, मगर याकूब घर में चुप और शांत रहेला। उत्पत्ति 25 के 27 में के हमरे देखिला। चुप शब्द अच्छा व्यवहार के दिखाए लगिन व्यवहार करल जाएला, जे ईमानदार के दिखाएला। या आजू 8 के 20 में के हमरे पविला। वही लेखे नूह अच्छा और बिना कोनो दोष के व्यक्ति रहे। इके उत्पत्ति 6 के 9 में हमरे देखिला। उत्पत्ति 27:1 से 28 और 5 में वचन हमें बतायल कि दोनों भाई बाद में एक दूसरे से कैसन अधिक से अधिक अलग होते गेले अपन सोच और विचार में। एसाव थक्कामंद रहेल और अपन भाई जे खाना पकाए रहे, खाए मांगेल और भविष्य में जे आशीष परमेश्वर से मिले वाला रहे, ठुकराए देवेल भोजन लगिन। वो भोजन के आशीष के खाद्य आशीष से ज्यादा महत्वपूर्ण चुनेला। उत्पत्ति 25 के 31 में देखिला और इब्रानी 12 के 16 और 17 में भी के देखिला। इसहाक और रेबेका परमेश्वर से करार अब्राहम से कर रहे, उके दोनों भाई मन के सिखाए रहे। वो मन देखें कि परमेश्वर के करार बहुत ही महत्वपूर्ण है, जेकर में धन दौलत के छोड़ के और बहुत कुछ शामिल है। करार में आध्यात्मिक आशीर्वाद और वरदान रहे और के पावे के वाला बेटा अपन परिवार के जजक या तो धर्म गुरु होई। ई बेटा के बहुत छुआ होबाई और गोटा दुनिया के उद्धारकर्ता यह वंश में अबाई। एसाव ई आध्यात्मिक आशीष के तुच्छ जानेला, मगर याकूब ई आशीष के बहुत चाहेला। पुकार आयो ई आशीष के पावे के लागिन छल के योजना करेल कि अपन बाप से याकूब पाए सकी। उत्पत्ति 27 के 20 में हमरे देखिल कैसे याकूब अपन बाप के ठके के लागिन तोर परमेश्वर यहोवा नाम के हूँ व्यवहार करेला। याकूब कुछ अच्छा चाहत रहे, मगर अपन बाप से झूठ बोले के नहीं रहे। झूठ बोले हमार लगिन कहियो हूँ परमेश्वर के योजना के भाग नहीं रहे। याकूब जे कोनो करलक, इकर से आइज हमरे कैसन बच सकीला और बुराई काहे नी करे के चाही ताकि हमार लगिन अच्छा आए सकी? इकर बारे रौरे मन जरूर सोचब कि बुराई कितना खराब के। सोमवार के पाठ में जब शीर्षक है के याकूब और सीढ़ी। उत्पत्ति 28:10 से 22 में के हमरे विस्तार से देखिला। एसाव के जब पता चले कि याकूब ओकर आशीष के धोखा और छाल से चोराए के इसहाक से लेक है, जेके ऊ के पिता देख वाला रहे, ईसाव अपन भाई के मारे चाहेला। इके हमर उत्पत्ति 27:36। और 27 के 42 में देखिला। रेबका के पता चले और वो बहुत चिंतित होल और अपराध के रोके के चाहेला। उत्पत्ति 27 के 45 में के हम देखिला। सेकर लगिन इसहाक के सलाह से याकूब के अपन परिवार मन ठिन भाग जाए के लगिन कहेला। उत्पत्ति 27 के 43 में के हम देखिला। भागे के रास्ता में बेतेल ठिन परमेश्वर याकूब से सपन में मिलेना। याकूब उ जगह याकूब उ जगह शपथ करेल और एक वेदी बनायला। बेतेल केर माने परमेश्वर केर घर हेके। बेतेल ठिन याकूब रात के एक अद्भुत स्वप्न में सीढ़ी देखेल, जे पृथ्वी में खड़ा है और स्वर्ग तक लाइग है। उत्पत्ति 28 10 से 12, 22 में हमारे के देखिला। इस स्वप्न कैसे उत्पत्ति 11:1 से 9 के बबेल के गुम्बद से कितना भिन्न है, देखिला। बेतेल ठिन याकूब के अनुभव हमें परमेश्वर संगे हमार संबंध के देखायला। सीढ़ी ठिन खड़ा होल यहोवा देखायल कि सीढ़ी और यहोवा एके चीज है। बाबेल के गुम्बद मनुष्य मान के स्वर्ग जाए लगिन चेष्टा करे के देखायल, जहाँ परमेश्वर है। मगर बेतेल के सीढ़ी हमें देखायल कि हमरे परमेश्वर पसे तब जाए सकब, जब ऊ हमरे हमर पसे आबें। हमरे हमर मनवा प्रयास से परमेश्वर ठिन जाए नहीं सकब। रात में स्वप्न देखे के आगे याकूब एक पखान के अपन मुड़ के नीचे रखेल और सुत जायला। यह पखान बेत एल केर सब चित्र हो जायला, जेकर माने परमेश्वर के घर या स्वर्ग के फटाक। उत्पत्ति 28 के 17 में के हमरे देखेला। उत्पत्ति 28 के 22 में वचन देखायल कि याकूब सुबह उठेल और ऊ पखान के खंबा के रूप में खड़ा करेल और कहेल, ई परमेश्वर के भवन होई। और कहेल, जे कोनो तोय मोके देबे, उकर दशमांश में जरूर तोके देबो। हमरे देखिल कि याकूब ई दृश्य के बादे परमेश्वर लगिन कितना प्रेम और सम्मान के भावना से भर जायला। याकूब परमेश्वर लगिन दशमांश देवेल की ऊ आशीष लगिन आभारी है, जे के परमेश्वर आगे ही दे हैं। सेकर से दशमांश के विचार इसराइली मनक समय से फिर से हमें देखिला। मंगल के पाठ में जब याकूब ठकाए गेलक। उत्पत्ति 29 के 1 से 30 में हमरे देखी कि परमेश्वर कैसे लाबान के याकूब के ठके के लगे अनुमति देवायना। इठिन याकूब अपन करनी के सबक सिखेला। याकूब जब हरान देश पहुंचे, तो वो एक कुआं पसे जायला और पहले एक पखन के देखेला। वो पखन हमें बेतेल के स्मरण करे में मदद करेल कि परमेश्वर अपन आदमी मनाक केतेक पसे आहे। उत्पत्ति 28 के 18 और 19 में के देखिला। कुआं के पखान याकूब के राहिल से बात करे अवसर देवेला। जब राहिल अपन भेड़ संगे कुआं ठिन आवे, याकूब पखान के हटाएला कि भेड़ मान पानी पिवाए और अपन परिचय राहिल के देवेला। उत्पत्ति 29 के 11 में के हमरे पाविला। याकूब के राहिल से पहली नजर में ही बहुत प्यार हुई गेलक। उत्पत्ति 29 के 18। अपन मामा लाबान अगर राहिल के उकर संगे शादी कराई, तो याकूब उके माने सलाह देल कि 7 साल तक सेवा करे ले राजी हो जाएला। 7 साल बीते के बादे मामा से शादी बारे कहेला और मामा राहिल जगह लिया के राती विवाह दे देल। याकूब धोखा खाए जाएला। सुबह पता चलेल कि मामा धोखा दे हैं और मामा के कहे, तोय के धोखा देले। उत्पत्ति 29 के 25 में के देखिला। धोखा वह शब्द है के जेके इसहाक याकूब से इसहाक और उकर भाई एसाव के मूर्ख बनल बादे कही रहे। उत्पत्ति 27 के 35। हमरे कहानी में देखिल कि जे काम याकूब अतीत में कर रहे, वह चीज उकर जीवन में हुआ थे। ई बात के मूसा निर्गमन 21 के 26 और उत्पत्ति 9 के 6 से कहे, और आंख के बदले आंख का और दांत के बदले दांत का और हाथ के बदले हाथ का और पांव के बदले पांव का। ये कहावत याकूब में ठीक खटेला। जैसे नु कर रहे, वही लेकिन उकर जीवन में भी घटाते हमरे देखिला। बाइबल के नियम के देखिल, जे मन गलत करे ना, उमन के ओहे सजा मिलेला, जैसे न वो दूसरे के चोट पहुंचाए रहे। याकूब एखान समझलक कि एसाव और अपन बाप के जैसे ठाइक रहे, जब उमन के ठगलक। देखेल कि परमेश्वर कैसे लबन के झूठ और चाल से याकूब के उकर झूठ के बारे सिखालें। उत्पत्ति 29 के 25 में है कि हमें देखिला, तोय मोके काहे धोखा देले? एखन याकूब जानलक झूठ बोले गलत हेके। हमें परमेश्वर ठिन भरोसा करे काहे सीखे चाहिए, जब आदमी मन हमरे हमरे के धोखा देवे और बुरा करे चाहे ना? जरूरी के चिंता करब। बुधवार के पाठ में हमरे जब शीर्षक है के एक परिवार के आशीष। इके हमरे उत्पत्ति 29 के 31 और 22 के देखिला। याकूब के लिया और राहिल के शादी लगी 14 साल बिताए होलक। हरान में याकूब के परमेश्वर आशीष देवैना और 12 में से 11 बेटा के पिता होलक, मगर आखिरी 7 साल याकूब बड़ा बेचैन और चिंतित होएला और भारी बोझ महसूस करेला। उत्पत्ति 29 31 से 30 और 30 के 22 में हमरे याकूब के छवा मनक बारे देखिल। लिया से पहला वाचा के परमेश्वर संभव बनालक। उत्पत्ति 29 के 31। उकर बादे राहिल से हूँ बच्चा पैदा के संभव करलन। ई हमें देखल कि ई छवा मान चमत्कार है और परमेश्वर के आशीष है। लिया बटले रूबेन, सिमोन, यहूदा होएना, जे मानक नाम के अर्थ है के देखना, परमेश्वर सुनी और स्तुति। परमेश्वर लिया के बहुत अधिक चंगा करेना। सेकर से लिया अपन दर्द के बारे नी सोचेल और उमन के चमत्कार और दया लगिन परमेश्वर के स्तुति गान करेला। परमेश्वर राहिल के हूँ सुधि लेगलाय और ऊ एक बेटा के जन्म देलक। और उकर नाम यूसुफ रखेला, जेकर मतलब है के परमेश्वर मोर लज्जा के दूर कर देलाक। और कहेल, "प्रभु मोके और एक बेटा दे।" उत्पत्ति 30 के 23 और 24 में के हमरे देखिला। लिया और राहिल के कहानी हमरे के देखायल कि परमेश्वर के योजना स्वर्ग और पृथ्वी में कैसन होवेला। गुरुवार के पाठ में जब याकूब छोड़ देवेला, उत्पत्ति 30, 25 से 32 में के हमरे देखिला। याकूब एक वफादार कामगार हेकाय, जे अपन मामा के सेवा लगिन कई बरस तक कड़ी मेहनत करेला। अपन मामा उकर शादी में ठकलक तो भी जाय के कोशिश नहीं करेला। लबान अपन दामाद से बहुत ही पक्षपात करे शुरू कर देला, मगर याकूब कभी शिकायत नहीं करेला और लबान जे कोनो उके विश्वासता पूर्वक करेला। याकूब एक बदलाल इंसान हो जा है। याकूब अपन मामा लगी 14 साल तक कड़ी मेहनत से काम करलक, उत्पत्ति 30 के 26 में क्या हमरे देखिला। मगर स्थिति बदल जाएला जब राहिल के बेटा होएला। याकूब चिंतित होएला और अपन घर जाए लगी सोचेला। वो सोचे का उकर ठिन अपन परिवार के जरूरत के पूरा करे के लिए पर्याप्त धान और सामान मन होई, उत्पत्ति 30 के 30 में क्या हमरे देखेला। उत्पत्ति 30, 25 से 32 कहानी हमें बतायल कि याकूब अपन मामा के घर जाकर इरादा बतायला और अपन सेवा के हिस्सा मांगेला, मगर लाबान याकूब के छोड़े और देवे में राजी नहीं होएला। वो कहे, "तोर अवल से परमेश्वर मोके बहुत आशीष दी है, से रही जा।" याकूब कहियो नहीं सोच रहे कि इतना लंबा समय के यात्रा हुई, मगर तो कुछ ऐसा होएला जेकर से वो कई साल तक घर से दूर रहेला। एखन समय आए जा है कि वो अपन परिवार सहित घर वापस जाई। याकूब अपन मामा के जल्दी नहीं छोड़े के कारण ई है के कि याकूब बदल जाए और मामा के लंबा सेवा करे में कितना धीरजवान है। याकूब सोचेल कि परमेश्वर के आदेश के जरूरत है और उकर इंतजार भी करेला। याकूब तब जाएला जब आखिरी में परमेश्वर उके जाय कहे ना, उत्पत्ति 31 के 13 में के हमरे पाविला। परमेश्वर अपने के बेतेल के परमेश्वर के रूप में दिखायल और याकूब के आज्ञा देवेना कि वो लबान के छोड़ के अपन परिवार में वापस जाए। परमेश्वर के उस शब्द हमें याद रखे में सहायता करे, जेखन अब्राम के अपन परिवार से दूर जाए के आज्ञा दे रहा है, उत्पत्ति 12 के 1 में के देखिला। और एक बात याकूब के मदद करेन, वो रहे लबान और उकर बेटा मन के व्यवहार उकर लगिन, उत्पत्ति 31 के 1 और 2 में के हमरे पविला कि लबान के बेटा मान याकूब से बहुत ही दुर्व्यवहार और उकर धन संपत्ति लगिन ईर्षा करे शुरू कर दिला है। याकूब एसाव से हूँ और लबान के बेटा मन से हूँ अपन लगिन और संपत्ति लगिन खतरा महसूस करे के लगलक। लबान के बेटा मन याकूब के धान से जलत रहे। सेकर से याकूब अपने घराने और संपत्ति के ले के। चल गेलक और परमेश्वर के चुनल आदमीमन के योजना में एक नया अध्याय शुरू करलक। शुक्रवार के पाठ में जब अतिरिक्त अध्ययन में परमेश्वर याकूब के अपन प्रेम, अनुग्रह और दया के कारण चुनलक, जबकि याकूब परमेश्वर के अनुग्रह पावे के लगिन कोनो नी कह रहे। उ अपन भाई और बाप से झूठ बोललक। ई बात हमर लगे नु सच है के यदि हमरे दया पाए चाहे सकिल तो अपन काम से बच जाइला। रोमी 4:1 से 15 में के हमरे देखिला, जब याकूब परमेश्वर में विश्वास करे सिखला और जिलक तो ओकर जीवन बदलक। वो परमेश्वर में भरोसा और निर्भर हुए सिखलक। याकूब के अनुभव हमें एक महत्वपूर्ण सबक सिखायला। याकूब के व्यवहार के नुकसान पहुंचाएला। वो परमेश्वर और अपन घर से संबंध हेराय देलक और एक भगोड़ा होलक जेकर कोनो उम्मीद नहीं रहेला। मगर परमेश्वर याकूब के रहस्यमय सीढ़ी देखायना, जे खुद यीशु के देखायला। याकूब वो लगिन एक चिन्ह हेकाय, जे मन परमेश्वर संगे शुभ संबंध के टूटाए दे हैं। परमेश्वर इस वचन में आशीष दे। चलो के खत्म करेंगे। परमेश्वर ठिन प्रार्थना करो। हे आकाश और पृथ्वी के सृष्टिकर्ता, परम पवित्र सर्ववासी पिता, रौरे के धन्यवाद देविला कि तो हमरे के इतना सुजोग और मौका दिले कि आज इतने तोर बेटे बेटियां जे तोर पीछे चले में अपन जीवन के बीते के चाहिला और तुम से रहे के चाहिला, तोर अनमोल वचन के सिखा ले, सुना ले। हे प्रभु, हमरे आशा और विश्वास करीला कि तो हमरे के आशीष देवे कि प्रभु, हमरे वचन के सुने के वाला केवल नहीं, ओकर अनुसार चले के वाला भी बन सकब और अपन जीवन में के लागू करे के वाला बन सकब। हे पिता, तोहे हमार सब आड़ और ढाल बन कि प्रभु, दिन प्रतिदिन तोर प्यार में बन रह सकब और तोर प्रेम के अनुसार प्रभु, तोर इच्छा और तोर गुण बात और योजना के प्रभु, आगे तक बढ़ा सकब। और बहुत सारे भाई बहन जो अभी भी अज्ञान में जीवत हैं, तुझे तो के नहीं जाने ना, उन सब के प्रभु, तोर उद्धार के बारे में, तोर योजना के बारे में और तुझे एक जीवित और सच्चा ईश्वर की बताए सकब। प्रभु, तोर आशीष और अगुवाई के बिना हमरे कोनो करे नहीं पारब। इस छोटे से आशीष के तोर बेटा यीशु मसीह के पवित्र नाम से मंगिला, सुन और स्वर्ग में ग्रहण कर। आमीन। सबके धन्यवाद।